जोहार, मोर नाम योगेश हे। अउ खबर मैं ह गौरेला पेंड्रा मरवाही के तुमन ला बताए ला हूँ। गौरेला पेंड्रा मरवाही से एक खबर निकल के सामने आइस, बताया गिस कि एक कपल जोड़ी जे ह एक दूसर से प्यार करत रहिस हे, वो ह सुसाइड कर लिस। अभी हमर देश में वैलेंटाइन डे वीक मनाया जाथे, 7 तारीख से 14 तारीख तक जो है वैलेंटाइन डे वीक मनाया जाथे। तभी वैलेंटाइन डे वीक चलत हे, इही बीच में ये जो प्रेमी जोड़ा रहिस हे, जेकर एक झन के उम्र रहिस हे 18 साल लड़का के, अउ लड़की के उम्र रहिस हे 21 साल, ये मन ह एकर पाके सुसाइड कर लिस, काबर कि शादी में लेट होवत रहिस हे, घर वाला मन शादी में देरी करत रहिस हे, ये बोल के जो है ये दोनों झन आत्महत्या कर लिस। लड़का के नाम जो है कृष्णा बताया जाथे, जेकर उम्र जो है 18 साल बताया गिस, कृष्णा सिंह, अउ लड़की के उम्र जो है अनीता सिंह बताया गिस, जेकर उम्र 20 साल है। 20 साल के अनीता सिंह अउ 18 साल के कृष्णा सिंह, ये दोनों एक दूसर से प्रेम करत रहिस हे, मोहब्बत करत रहिस हे, अउ दोनों झन प्रेम में जो है काफ़ी लंबा समय से रहिस हे। अउ जब एकर घर वाला मन ला ये सब बात के पता चलिस हे, त घर वाला मन ह किहिस हे कि बेटा, तोर अभी उमर नहीं होए, तोर उमर हो जी, ओकर बाद तुम्हर बिहाव करा देहूँ। लेकिन लड़की ला ये लगत रहिस हे, अनीता सिंह ला, कि लड़का के उमर हो गए हे, लेकिन घर वाला मन जबरदस्ती देरी करत हे। वो मन ह आवेदन भी करे रहिस, जो सामूहिक विवाह होथे, ओमे आवेदन भी लगा रहिस हे कि सामूहिक विवाह में हमन ह शादी कर लेबोन कहिके। लड़का के उम्र 18 साल रहिस हे अउ लड़की के 20 साल, त लड़की तो बालिग रहिस हे, लड़का भी बालिग रहिस हे, लेकिन कानूनन जो है लड़का के उम्र शादी बर जो है 21 साल होना चाहिए, तभी जो है सरकार ह मान्य करथे कि 21 साल में लड़का ह शादी कर सकत हे अउ 18 साल में लड़की कर सकत हे। त ये कारण से वो जो फॉर्म भरे रहिस हे सामूहिक विवाह बर, वो फॉर्म ला रिजेक्ट कर दे गे रहिस हे। त एकर से जो है वो लड़का अउ लड़की दोनों तनाव में आ गे रहिस हे। ये लड़का अउ लड़की के, अनीता सिंह अउ कृष्णा सिंह के जो प्रेम है, वो एक शादी में होथे। एमन दोनों जन एक शादी में गे रहिथे, परिवार के कोई शादी में। जब परिवार के शादी में पहुँचे रहिथे, त दोनों जन एक दूसर ला देखथे अउ एक दूसर ला देख के वहाँ पसंद कर लेथे अउ दोनों एक दूसर के नंबर एक्सचेंज कर लेथे। दोनों के बातचीत शुरू होथे अउ जब बातचीत शुरू होथे, त वहाँ से ओकर मन के प्रेम ह शुरू हो चलथे। प्रेम होवत रहिथे, प्रेम चलत रहिथे, प्रेम चलत रहिथे लगातार। ओकर बाद एक बात की खबर घर वाला मन ला पड़ जाथे। घर वाला मन ला जब पता चलथे, त घर वाला मन शादी के बात करथे, शादी के बात आगे बढ़ाथे। लेकिन शादी के बात तो आगे बढ़ जाथे, दोनों के घर वाला मन मान जाथे, लेकिन ये बीच में आड़ा कुछ आथे, त वो आथे खाली उम्र, वो भी लड़का के। लड़का के 21 साल होए नहीं रहिथे, 18 साल रहिथे। ये कारण से जो है शादी नहीं हो पाए। लेकिन ओकर बाद घर वाला मन ह एक उपाय निकालथे, दोनों के, लड़की घर वाला मन भी अउ लड़का घर वाला मन भी, कि गांव में एक अलग से एकर मन बर घर ले लिया जाए, वो दोनों झन वहाँ रहा कहिके। त दोनों झन लिव इन में एक घर में रहत रहिस हे। ओ दौरान जो है, जब उमन दोनों झन रहत रहिस हे, तय दौरान घर वाला मन समझाए के प्रयास करत रहिस हे। जब फॉर्म रिजेक्ट हो गे रहिस हे, त बेटा अभी रुक जाओ, तुमन ह आराम से इंतजार करो, अउ जब तुम्हर उम्र हो जही, त तुमन ह बिहाव कर लू। घर में जैसे समझाथे तैसने। लेकिन लड़की ला ये लगत रहिस हे, ये महसूस होवत रहिस हे कि लगातार शादी में देरी होवत हे, ये देरी जो है जबरदस्ती करे जात हे। ऐसे कहिके लड़की ला लगातार लगत रहिस हे। लड़की बोलत रहिस हे कि मैं घर तरफ से ही बदनाम होवत हूँ, एती से ही बदनाम होवत हूँ, ओती से, सब तरफ से मैं बदनाम होवत हूँ, खाली समय देरी से होए के कारण से बिहाव। ये कारण से लड़की जो है घर में सुसाइड कर लिस, आत्महत्या कर लिस। ओकर बाद लड़का देखिस कि लड़की ह आत्महत्या कर लिस, त लड़का ला जैसे ही पता चलिस, त लड़का ह तत्काल ओला गिस हे, जो आत्महत्या करे रहिस हे, सुसाइड करे रहिस हे, फांसी लगा रहिस, वहाँ से नीचे उतारिस, ओला पानी पियाए के प्रयास करिस, देखिस कि ओकर सांस तो चलत नहीं है, सांस बंद हो गए। तो ओला लगिस कि लड़की जो है, मतलब ओकर जो गर्लफ्रेंड है, वो खत्म हो गए, वो आत्महत्या कर लिस। ऐसे कि जैसे पता चलथे, तो लड़का घर ले बाहर निकलथे, और घर ले बाहर निकले के बाद में तत्काल वो जो है, घर के बाहर में जो पेड़ रहिथे, पेड़ में फांसी लगा के आत्महत्या कर लेथे, जो कृष्णा सिंह है वो। अउ फांसी लगाथे जैसे ही, तो वो भी जो है अपन जान ला दे देथे, वो भी खत्म हो जाथे। एकर बाद घर वाला मन जो रहिस हे, घर वाला मन दोनों ला बचाए के बहुत प्रयास करिस। मृतक के नानी बोलथे कि हमन ह बचाए के काफ़ी प्रयास करेन, ओकर बाद भी हमन ह दोनों झन ला बचा नहीं पान। ओकर बाद जो युवक के पिता है, वो भी बोलथे कि हमन बचाए के प्रयास करत रहे, लेकिन ओमन जो है, ओमन ला लगत रहिस समय में शादी में देरी होवत हे, ये कारण से ओमन सुसाइड कर लिस। मृतक के नानी का बोलत हे, पहली ओला सुन लो तुमन ह। मान मत। क्या घटना हो गया आपके यहाँ? अरे, शादी बर लड़का के कमी रहिस हे। क्या कमी था? ई उम्र नहीं रहिस हे। हाँ। त हम कहेन कि रुक जा, उमिर हो जाए, हैं? तोर मन पसंद हे, त ते एक म रहे रहा, तोला हम नहीं भगावन, हैं? त लड़की रोवत रहिस हे। हव। त वही म मइके संभरत रहिन हे, कपड़ा लत्ता कांच के। आज ला निकले वाले रहिन हे। फिर का हो गे, हम का जानी। तो लड़की कहाँ की थी? अमाली के। तो दोनों साथ में रहते थे? हाँ, दोनों साथ में रहते। कब से रह रहे थे? महीना दुई तीन हो गए रहिस हे। इसी घर में रहते थे? हाँ। तो ये इस तरह घटना क्या कारण लगता है आपको? क्यों कर लिए होंगे इस तरह के? शादी नहीं होए कह के। शादी नहीं होए कह के। वही समझ ले। हाँ। हाँ, शादी नहीं हो पाए कह के, उतना उतना दिन में कैसे रुकों? हाँ। हाँ, कैसे रुकों कह के। त हम महतारी बिटिया सोय गेन, अउ वहू सो गे लड़का। जकनाय के उठिस लड़का। त फटफिटावत रहे, बच जही कह के उतार के सोइस हे। अच्छा, पहले लड़की पहले फांसी लगाई है क्या? हाँ, पहली लड़की फांसी लगाए हे। अच्छा। हाँ, तहाँ वो हर बच जही कह के उतार के वो वहाँ सोआ देहिस बजबट मा। लड़का? हाँ, पानी उनी पिया देखिस तहाँ मैं माँ कथे, अब साथे साथ जहूँ मैं नी जी पाऊँ। हाँ। कूद देहिस, हम दुए झे रहन। हाँ। पकड़ दे खैनी पकड़े, जाए के उहाँ तुरंत 5 मिनट नहीं लागिस हे लड़का ला। हाँ। पहले लड़की लगाई है, फिर लड़का लगाया? पहली लड़की लगाइस हे। घर के अंदर? फिर फटफिट फटफिट करिस त जकनाय के उठिस। लड़का बच जाही कह के अब हम नहीं पहुँच पाए, लड़का उतार के पानी उनी पियावत रहिस हे ओला। हाँ। त हमें का जियो कहिस, मैं नहीं जी पाहूँ कह के कूद देहिस, बचा देखाइन, कूद देखाइन, पोटार देखाइन। नहीं बचा। हाँ, झटक मार कूद देहिस। ठीक है। महतारी पोटार देखिस। क्या नाम बेटा आपका? किरण। कौन से गांव में रहते हैं? सुरुंग टोला। ये क्या गांव हो गया है आपके यहाँ? क्या घटना हो गई है? क्या हुआ है? आपका भाई फांसी लगा लिया क्या? फांसी लगा। कब लगाया है? कल रात को 12 बजे। एक लड़की भी फांसी लगाई? हाँ। क्या लगता था इन दोनों को, क्या रिश्ता था? पति पत्नी होने वाले थे, शादी होने वाली थी, लेकिन नहीं। दोनों को शादी होने वाला था? हाँ, उम्र कम की वजह से नहीं हुई। किसका उम्र कम था, लड़के का? लड़के का। अच्छा, तो घर वाले कुछ थोड़ी बोल रहे थे, अपने से लगा ली? हाँ, अपने से लगा ली। अच्छा, और लड़की कहाँ से आई थी? अमाली। अमाली से। और लड़का तुम्हारा भाई है? हाँ। तो लड़की इसी घर में रहती थी क्या? हाँ, साथ में रहते थे दोनों। कब से रह रहे थे? बहुत दिन हो गए, 2-3 महीने हो गए। 2-3 महीने से? हाँ। और ये कब घटना हो गई? कल रात को 12 बजे। 12 बजे रात को? हाँ। ठीक। छत्तीसगढ़ में युवक मन, आजकल के युवक मन हड़बड़ी में, जल्दबाजी में जो है अपन जान ला गंवा देथे। ना तो घर वाला मन के संसो करत हे, ना तो अपन भविष्य के संसो करत हे। और ओकर जाए के बाद में घर वाला मन के का स्थिति होही, ओला भी ओमन सोच नहीं पात हे। त आजकल के युवा मन ला सोचना चाहिए कि ओकर जब जान चल दिही, त ओला तो कुछ पता नहीं चला, ओकर बाद जो है घर वाला मन ला, ओकर आसपास के मन ला, ओकर से जो मन प्रेम करथे, वो मन ला कतना पीड़ा होथे, वो बात ला वो मन ला सोचना चाहिए। और लगातार छत्तीसगढ़ के युवा मन हड़बड़ी में, जल्दबाजी में, बिना कुछ सोचे समझे आत्महत्या जैसे बड़े कदम उठा लेवत हे। तुमन ये पूरा खबर में का कहू, अपन राय जरूर दू। और तुमन मन के आसपास ऐसने कोई खबर लगथे कि हेवय, त वो खबर भी हमन ला तुमन बता दू।